बली हुई र जली नहीं, और वीरूषण के साथ मेरी कोख से ऐसा जन्मया, तुम अड़ाया हरि ने हाथ। मेरी कोख से ऐसा जन्मिया, अड़ाया हरि ने हाथ। हाथ। भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ऊपर हाथ कंगाल को, तो तले हाथ जगदीश। ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। बिलाड़ो बलराज रो, बिलाड़ो बलराज रो, आई मारो तो। गंगा खड़ूके सोगणी, तू नित उठ करो स्नान। ए मत दे दान जमी रो रा। ए मत दे दान जमी रो रे। ए मत दे दान जमी रो बलि राजा। ए मत दे दान जमी रो रे। आ सब ऋषि रे। ए कमंडल माई री। ए धरियो रूप माटी को री। आ सब ऋषि रे। ए कमंडल माई री। ओ समुद्र जाय शंखासुर मारियो। ये लायो, लायो, लायो वेद मुनि को। जमी को बलि राजा। ओ मत दे दान भूमि को जी। ए मत दे दान जमी रो बलि राजा। ओ मत दे दान जमी को बलि राजा। मत दे दान जमी को रे, मत दे दान। भूमि को बलि राजा। जमी को बलि राजा। मत दे दान जमी को जी, मत दे दान। दे दान जमी को, बलि राजा मत दे दान भूमि को। कुण कहवे? शुक्राचार्य मुनि कहवे राजा बलि ने कि बीजो थारे देणो वे सब कुछ दे सके। अरे। लेकिन तू इण धरती रो दान देजे मती। क्यों? जोधपुर आगे बिलाड़ो है, बिलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर आगे गांव है पिस्याक गांव। खमा। जिण गांव में राजा बलि अरे। 99 यज्ञ किया। खमा। 100मो यज्ञ शुरू कियो। अरे। भगवान 52 आंगली देह धारण कर। खमा। बावनिया बण। अरे। आया, हाथ में एक खप्पर लियोड़ो। अरे। जे उठे मिनखों री भीड़ के। खमा। ए भाई, फरे कीकर, जीमणो है? हाँ। भगवान के हाँ भाई, जीमणो तो है, पण घरे धणी बुलाओ। अरे। कि घरे धणी कौन को? हमें महाराज थारे 2, 4, 5, 10, 15, 20 रुपया दक्षिणा रा सही जे परा देओ। अरे। जीमो कने। खमा। के ना, ना, घरे धणी बुलाओ। बुलाओ। राजा बलि आया। अरे। बोलो महाराज। खमा। जको मांगो जको थाने देवा ने तैयार हूँ। आप जीमो। अरे। भगवान बावनिया बणियोड़ा। खमा। कि मैं मांगू। अरे। तू देतो वे। अरे। तो मने हाथ में पहला जल भरा, संकल्प ले। अरे। जारी ले। खमा। राजा बलि संकल्प भरावे। अरे। बलि रा गुरु आ शुक्राचार्य मुनि। खमा। गुरु रो एक कर्तव्य है। अरे। गुरु रो दायित्व है। अरे। गुरु रो लक्ष्य है। खमा। येन केन प्रकारूं मारो चेलो बढ़नो चाहिए। उभरनो चाहिए। अरे। उणी टाइम जारी री नाली रे मो डेडरिया बण परान आ गया। खमा। पाणी नी आवतो देखी। अरे। तो मारे कयोड़ी बात ने याद आ जाई। आ जाई। पण याद कहूँ आवे, पहाड़े ऊपर जरा घणा ऊबा अगले जीवा। हाँ, डेड। हाँ, जान कयो कि निमो कोई कसरो आयो। अरे। गोदो दो। खमा। डाब वे न डाब। अरे। ग्रहण बीजो वे जणो पे धान में राख्या करो। अरे। डाब रे तिनके हूँ गोदो दियो। खमा। डावोड़ी आंख धायण ही। अरे। वा फूट गई। खमा। आंख फूटते ही पाणी आयो हाथ में, हथेली में संकल्प भरीज गयो। अरे। अन महाराज तो आंख फूटी जो साइड में हो गया। खमा। आज यूं कोनी आंख कीवड़ी हुकरी उतारो हो गया। अरे। शुक्राचार्य मुनि साइड में हो गया। खमा। भाग पूर्वला उदय हुआ, मन जासण आयो ईश। ईश। है भाग पूर्वला उदय हुआ, मन जासण आयो ईश। अरे। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। भगवान खुद नीचे हाथ मांडिया और वो राजा बलि संकल्प भरावे। अरे। और ज्यों ही हथेली में पाणी आयो। खमा। कि बोलो महाराज। मांगो। मांगो। अरे। कि मांगो कहूँ, मने अठे ढाई पामड़ा जमी सहीजे। सहीजे। ओ हो, महाराज बलि कह्यो, मैं तो होश पड़ियो। अरे। भाई हाथी घोड़ा मांगो। खमा। कोई हीरा पन्ना मांगो। मांगो। आ तो मंगलीमा घणी है। अरे। जठे साहू ओटूं थारे ढाई पामड़ा थे थारे मापे ने ले लो। भगवान मन में कह रे, क्यों होश करे, थनो तो इणु हिसकी आई री। अरे। डोकरे देह बधाणी शुरू करी है। अरे। हाय माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। परठिया। हाय माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। अरे प्राग वड़ रे पौन कीकर समायो सोवर। डोकरे देह बधारी। अरे। आकाश पाताल। खमा। के का तो मारो वचन पूरो कर। अरे। नहीं तो सत हार। और भगवान रे हाथ में एक डंडो हो लकड़ी रो। खमा। वो ही हाथे बढे। अरे। अरे उन्हें कोई जड़ो नी, कोई कोपड़ो नी, कोई पतियो नी। खमा। अब वा हूकी लकड़ी हाथ में वही बधे। अरे। अरे बड़ सेव्या बड़ होत है, बो 52 भुज डंड। डंड। अरे कर से पकड़ी कांबड़ी, वो जाए लगी ब्रह्मंड। ब्रह्मंड। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। हाथ। बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। अरे। अरे दादू लकड़ी यूं बढी, बिन कूपळ बिन पात। का तो मारो वचन पूरो कर। अरे। नहीं तो सत हार। बलि के महाराज, मैं हेठा गुरु धारण किया। अरे। सामर्थ गुरु भेटिया। खमा। सत तो मैं नहीं हारूं। अरे। मैं 99 यज्ञ किया है। खमा। आ पांच तत्वों रो शरीर है। अरे। ओ मैं मारी देह अधर खड़ी कर दूं। खमा। आधो पौंडो इन्हें मत दो। दे दो। भगवान डावे पगूं लात दीनी। अरे। ज्यों तो है दियो जोरूं रचड़को। खमा। हातवें प्याल मेल दियो बलि ने। अरे। के मन सीती पड़ी रहे हर सीती तत्काल। काल। अरे मन सीती पड़ी रहे हर सीती तत्काल। अरे। अरे बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। पण बलि में बळ घणो। अरे। डावड़ी टोंग पकड़ दी भगवान री। खमा। 4 महीना बार को आवण दिया। अरे। लक्ष्मी जी गया। खमा। जान नारद जी ने के। अरे। कि मोरे घराधणी कठे? खमा। टाबरों बाप। अरे, हाँ। के वे तो है बलि पकड़ियोड़ो बैठो। अरे, पाताल में। वो आवा दे कोनी। तो के थे जाओ, छोड़ान लेन आओ। अरे। नारद जी के इतरो टाइम आपोरे कने है कोनी। पण थाने एक युक्ति बता दूं। अरे। के केड़ी? खमा। कि जाओ राजा बलि रे हाथ रे डोरो बांध देजो। अरे। बलि ने धर्म भाई बना देजो। अरे। बलि थारे घरे धणी ने छोड़ दे। रक्षाबंधन रो दिन हो। अरे। राखड़ी पूनम रो दिन हो। खमा। जान बलि रे हाथ रे डोरो बांधियो। अरे। आज ही थे देख लीजो, ब्राह्मण आपरे हाथ रे मोळी बांधी ने, खमा। तो ही है बलि रो मंत्र बोलिया करे। अरे। और उण दिन है राखड़ी पूनम री वो हाथ रे डोरो बांधियो। अरे। बलि लक्ष्मी जी रे माथे हाथ फेरिया। अरे। बेन केन बतलाया। खमा। के बेन थाने अठे दूं कऊं? अरे। थाने देवण ने अठे कोई वस्तु है कोनी। उण टाइम के, अरे। दधि सुत के नीके वसे, वीलू सुत के 20। 20। हैं, दधि सुत के नीके वसे, वीलू सुत के 20। अरे। अरे वो मांगत है राधिका, मने श्याम करो बख्शीश। दधि के समुद्र। अरे। समुद्र रो बेटो है मोती। मोती। अपणे आंखों में वे मोती। मोती। कि थारे ने मारे आंखों धके ऊभा है, थारे बहनोई ने छोड़ दे, इतरो ही काम है। अरे। उण टाइम वो केवण लागो बलि। खमा। कि हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। नहीं, हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। अरे। अरे ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण वाली मारे जसे कोनी भाई। लक्ष्मी जी पाछा गया। अरे। भगवान ब्रह्मा जी मिलिया। खमा। और ब्रह्मा जी ने कह्यो, जाओ कन थारे भाई ने छोड़ा लाओ। अरे। ब्रह्मा जी गया। खमा। कि भाई छोड़। अरे। कि छोड़ दे, थे रह जाओ अठे। अरे। बोले छोटो भाई रे? बोले रे, मोटो भाई। अरे। 4 महीना ब्रह्मा जी रह्या। खमा। डोकरो महादेव गया। अरे। कि ले यूं छोड़े कने? खमा। कि छोड़ दे, थे रह जाओ अठे। अरे। 4 महीना डोकरो महादेव रह्या। खमा। 4-4 महीनों रो आज ही बलि रे द्वारे पोरो लागे। अरे। तीन ही देवताओं रो। खमा। आज ही बलि हागे शरीर में अजर अमर है। अरे। एड़ा हात जणा इण धरती रे माथे हागे शरीर में अमर है। अमर है। अश्वत्थामा। अरे। राजा बलि। खमा। कुबेरा ऋषि। अरे। और महात्मा लिखे हनुमान जी महाराज। अरे। एड़ा हात जणा आज ही हागे शरीर में विसरण करे धरती माथे। अरे। जणो आज ही उठे पोरो लागे। अरे। और कवि लिखे भी है। खमा। वरना शक्ति कर गए गबहन के असवार। अरे। हैं, वरना शक्ति कर गए गबहन के असवार। अरे। और लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। व यानी ब्रह्मा। अरे। र यानी रुद्र। खमा। रुद्र के महादेव ने। अरे। ना यानी नारायण। खमा। नारायण के भगवान विष्णु ने। अरे। शक्ति। अरे। स यानी चक्र। खमा। क यानी कमंडल। अरे। त यानी त्रिशूल। त्रिशूल। कर गए। अरे। कर नाम। हाथ रो। गबहन के असवार। अरे। ग यानी गरुड़। गरुड़। ह यानी हंस। हंस। ब यानी बैल। बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी। अरे। प यानी पार्वती। अरे। सा यानी सावित्री। सावित्री। लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। द्वार। विलोचन राजा रो बेटो बलि। अरे। और है आज ही बलि रे द्वारे तीन ही देवताओं रो 4-4 महीनों रो पोरो लागे। ब्रह्मा जी भगवान बलि रे द्वारे हूँ बारे आवे। अरे। जणो इण धरती रे माथे है आप जणो सर्दी रो मौसम आवे। खमा। और जिण टाइम महादेव है धरती हूँ रसातल हूँ बारे आवे। अरे। जणो इण धरती रे माथे गर्मी रो मौसम आवे। आवे। और जिण टाइम भगवान विष्णु अरे। बलि रे द्वारे हूँ बारे आवे। खमा। जणो आ धरती फलीभूत वे। हाँ, बराळो आवे। और ए भगवान विष्णु आवतो ही पहला मिलिया केणूं? बलि री माँ हूँ। अरे। बलि री माँ ने कह्यो, माजी, थोरे कई वस्तु सहीजे तो मोंगजो। थोरे बेटे ने मैं हाथ में प्याळ मेल दियो। अब उण बेटे री वा माँ हुई। अरे। वा कऊं मांगे? खमा। भगवान ने के, हे किरतार। अरे। हे भगवान। अरे। भळे पाछा आया मारे कने। खमा। मारे सोरे धके थे हाथ फैलाया। हाँ। भीख मांगी। मांगी। अने मने कई लाल दूं? अरे। वा के कि भली हुई जली नहीं वीलू सन के साथ। साथ। हैं, भली हुई जली नहीं वीलू सन के साथ। अरे। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। थे तो मारे सोरे धके भीख मांगी। अरे। ए महाराज ठीक होयो। खमा। मैं मारे घरे धणी लारे सती को हुई। अरे। राजा विलोचन रे 10 राणी हुई। खमा। जिनमें नौ राणी सती होगी। अरे। राजा विलोचन रे भेळी। खमा। लेकिन नहीं, 10वीं राणी सती हुई कोनी। क्यों? क्योंकि वा राणी गर्भवती। अरे। और 7 महीनों रो गर्भ हो। खमा। और गर्भवती ए लुगाई सती नी वे सके। अरे। अगर वेणो वे। खमा। तो पेट पड़नाळ। अरे। उण बच्चे ने बारे काढ़। खमा। पछे सती हो सके। अरे। ए महाराज ठीक हुयो, मैं सती नी हुई। अरे। मारी ओदर हूँ वो बच्चो जन्मियो। खमा। जिको रे घरे धने भीख मांगणी पड़ी। अरे। उण टाइम भगवान कह रहे, हमें किने कर जाऊं? खमा। बलि री है, ये तो कहता हूँ वे। अरे। ज्यों तो है, गया राणी कने। खमा। भाई, उणूं तो मिलो। अरे। के थारे कई बेटा सहीजे तो मांगजे। के मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। अरे। और इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति के आ निशानी। अरे। अरे 16 सिंगार 32 आभूषण, जोरम जोर बड़ी राजधानी। धानी। अरे 12 12 52, के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। हे राणी। अरे। तू चावे तो थने तीन लोक रो राज दे दूं। हे राणी, तू चावे तो थने इंद्र रो इंद्रासन दे दूं। अने हे राणी, थारे मुंडे हूँ तू कहती वे। अरे। तो मैं 16 ही हिणगार दे दूं। दे दूं। लुगाई रा हिणगार वे किता? 16। और 16 ही सिणगार लुगाई रा पूरा कर देवे। अरे। उणो घरधणी करे वे। खमा। उणो पति करे वे। अरे। जदी लुगाई रा होळे हिणगार पूरा वे। थारे मुंडे में कहती वे। अरे। तो मैं बलि ने रसातळूं ला। खमा। और थने सुप्रत कर दूं। कर दूं। पण कहणो थारे मुंडे पड़ी। पण उण राजा री वा राणी। अरे। कहूं मांगे। खमा। वा के हे किरतार। अरे। हे भगवान। अरे। थे मारे घरधणी धके हाथ फैलाया। हाँ, भीख मांगी। भीख मांगी। अरे। अने हमें मने देवण आया थे। खमा। वा के। अरे। हाड धार तजी दूं धरती, धरती पे पांव धरे कबू नाई। नाई। रैण को त्याग दीवी सगळी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो मेरे पीव के आगे पछाड़त बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ए महाराज। अरे। एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक उण पक्षी धरती माथे पग दियो कोनी। आकाश में ही रहवे। अरे। बच्चे ने जन्म दे। खमा। बच्चो नीचो आवे। अरे। धरती माथे आवे। खमा। उण पहला पहला उणी औलाद। अरे। परिपक्व हो। खमा। पाछी आकाश में उड़ जावे। और एक समय रो। अरे। उण पक्षी रो भोजन वे तीन हाथी रे बराबर। खमा। पण भगवान उणने आकाश में पूरवे। पूरवे। आपणे बूढ़िया कह्या करे। अरे। कि अंधड़ पंखी रो आकाशों में रहवे। खमा। वो पक्षी आज दिन तक धरती माथे पग दियो कोनी। अने हे किरतार, हे भगवान। अरे। पपई है। खमा। पड़ियोड़े पाणी रे मुंडो दे कोनी। अने हे भगवान। अरे। सकवी। खमा। आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। रात्रि टाइम सकवो ने सकवी भेळा रे कोनी। हे भगवान, ओ हूरजी है। अरे। पूर्व में उगे। खमा। अने पाछो पश्चिम में उगणो हरू हो जावे। अरे। अरे गंगा उल्टी बहणी हरू हो जावे। अरे। पण महाराज मगते रा म्हे मगता हों कोनी। हैं? हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे पांव धरे कबू नाई। नाई। रैण को त्याग दीवी सगळी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो मेरे पीव के आगे पछाड़त बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। उण टाइम भगवान उदास हो गया। अरे। भगवान कहे, हमें किने कन जाऊं? खमा। भगवान गया। अरे। बलि रे बेटे कने। खमा। बलि रा बेटा कुण? अरे। बाणासुर। खमा। बाणासुर छोटी अवस्था में हो। अरे। बाणासुर ने जान भगवान के। खमा। कि बेटा थारे कईं सहीजे तो मांगजे। हमें उणने बाप री औलाद। अरे। भगवान कहूं कहूं मांगे? खमा। वो के हे किरतार। अरे। हे भगवान। खमा। मारे कईं नहीं मांगणो। अरे। मारे खाली थाने एक ओळबो देणो। देणो है। भगवान के थूं बळे लारे क्यों रे? हाँ, दे दे। दे दे। अरे। वो के हे किरतार, मैं इतरो ही कहणो चाहूं। खमा। मारो बाप रो किस्मत लिखियो। अरे। एड़ो इण धरती रे माथे। अरे। कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। अरे भगवान मिनख रो एड़ो किस्मत लिखे। अरे। मिनख रे धके भगवान ने भीख मांगने जाणो पड़े। अरे। एड़ो कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। अने हे भगवान। अरे। कोई मिनख रे टोटो मत लिखजे। खमा। एड़ो मिनख ने मती करजे, बीजे रे उठे मांगने जाणो पड़े। अरे। मांगणो न मरणो समान है। एक कहो, मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, यह है सतगुरु की सीख। मांगणो न मरणो बराबर है। पण कवि लिख्यो भी है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कह्यो। खमा। मांगणो न मरणो बराबर है। अरे। पण आपे मांगणे जाऊं। खमा। अन उणने कने वे वा वस्तु। अरे। सतो होतो ही वस्तु नी दे सके। खमा। वो उण ही पहला मर गयो। तुलसी वो नर मर गया पर घर मांगण जाए। जाए। ऐ तुलसी वो नर मर गया पर घर मांगण जाए। अरे। अरे उनसे पहले वो मर गया होते ही नट जाए। नट जाए। अरे। हे भगवान, एड़ो कोई मिनख ने तू करजे मती। करजे मती। अरे। मांगणो न मरणो बराबर है। अरे। हे किरतार कहूं मैं तुझको, भूल काहू को लिखे टोटो। टोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, महीपत जावे मांगण मोटो। मोटो। हे किरतार सब मालूम है, मांगण से कसु ने खोटो। खोटो। ऐसो काई दानी भयो, तू 52 आंगल बिण गयो। सोटो, सोटो। सोटो। बात धन्य धराए। अरे। जठे हे भगवान भीख मांगने आया। खमा। इण वास्ते कि मत दे दान जमी को बलि राजा, मत दे दान जमी को। जमी को। अरे। हर नायक हर ले गयो पृथ्वी सपत ब्यास सही को। अरे। अरे वाराह रूप हरि दैत पसाड़ियो, राख्यो मान मई को। मई को। मत दे दान भूमि को बलि राजा, मत दे दान जमी को। हिरण्यकशिपु जिण टाइम बैर बंधियो। अरे। उणरो बड़ो भाई हो। खमा। हिरण्यकशिपु। अरे। जेके इण पृथ्वी ने ले। खमा। धरती ने ले। अरे। रसातल में उतर गयो। खमा। जणो भगवान वाराह रूप धारण कियो। अरे। और इण पृथ्वी ने खेंस बारे लाया। खमा। और है अठे पृथ्वी री पासी संरचना रची। अरे। और जदे हिरण्यकशिपु बैर बांधियो। खमा। भगवान के ओ मारे भाई ने मारण आळो है। अरे। जणो मारी नगरी में इणो नाम नी लेवा दूं। लेवा नी दूं। अरे। पण मोटे घरों बैर बांधे नी। खमा। जणो कने कईं सामान ही सहीजे। हाँ, पोदीनो चाहिए। पोदीनो सहीजे। अईं मोटे घरों बैर बांधे कोनी। गयो जा। अरे। और महादेव बात करी। खमा। महादेव ने राजी किया। अरे। और महादेव ने वो हिरण्यकश्यप के, हाँ। कि बापजी मने एड़ो वरदान दो। अरे। कि हूँ कदी मरूं ही नी, अमर हो जाऊं। अरे। भगवान महादेव के गेला एड़ो कोई वचन थोड़ी दईजे। खमा। ब्रह्मा जी सृष्टि रची। अरे। उण सृष्टि रो उल्लंघन हो जावे। अरे। अठे तो मृत्यु लोक है। खमा। और मृत्यु लोक जन्म ले उणने तो मरणो पड़े। अमर होणो मैं वरदान नी दे सकूं। जणो वो है महादेव ने राजी करतो के बापजी तो। अरे। तो बीजो तू कईं भी मांग ले। खमा। मैं थने देवण ने तैयार हूँ। तो के बापजी 365 दिन में कदी म्हारी मौत नी वेणी चाहिजे। चाहिजे। भगवान के तथास्तु। भव। तो के भळे? अरे। के भळे बापजी मैं मिनख हूँ नी मरणो चाहिजे। चाहिजे। के तथास्तु। भव। तो के भळे हूँ पशु ही नी मरणो चाहिजे। अरे। के आ ई मंजूर। अरे। भळे के भळे ऊपर नी मरणो चाहिजे। अरे। आ ई मंजूर। भळे के कदी नीचो नी मरणो चाहिजे। चाहिजे। आ ई मंजूर। बारे नी मरणो चाहिजे। अरे। मोंय नी मरणो चाहिजे। चाहिजे। तो भळे? भळे के बापजी अस्त्र हूँ नी मरणो चाहिजे। अरे। कोई शस्त्र हूँ नी मरणो चाहिजे। चाहिजे। भगवान के तथास्तु। भव। जणो हवे नरकासुर के रे रात हूँ मरों नी। अरे। दिन हूँ मरों नी। अरे। घाव हूँ मरों नी। अरे। गोबे हूँ मरों नी। अरे। बारे मरों नी। खमा। मों मरों नी। अरे। बैरी हूँ मरों नी। अरे। दुश्मी हूँ मरों नी। अरे। मिनख हूँ मरों नी। खमा। पशु हूँ नी मरों। अरे। अन 365 दिन में कदी आपे मरों ही नी। तो पछे अमर ही हों। अरे। अमर होणो वरदान भळे कहूँ दे। खमा। भगवान कनूं वो वरदान प्राप्त कर। अरे। आयो आपरी नगरी में, कह्यो म्हारी नगरी रे मों राम रो नाम नी लेणो। नी लेणो। अरे। पण उणी गांव रे मों, खमा। उण नगरी में, अरे। एक सावत जी है, साबड़िया जात रा कुंभार हा। खमा। और जिकां रे घरे है एक भक्तराज जी परणीजन आई, जिणरो नाम हो माता सिरिया देवी। अरे। वा ठाकुर जी री, राम जी री भक्ति करती। खमा। और उण टाइम बर्तन बणावता। अरे। अन आपरा पति सावत जी ने कह्यो। खमा। कि आपणे बर्तन देणा जजमानों ने। अरे। तो नेवा खड़कियोड़ी है। अरे। नेवा में भळे बर्तन खड़क दो अन पछे आ पकाओ नेवा। अरे। बर्तन खड़क दिया। खमा। और उणे मोंय सिरिया दे जी बारे गयोड़ा। अरे। सावत जी महाराज उणे अग्नि सेधन कर दिया। अरे। माता सिरिया दे जी पाछा आया। खमा। देखियो। अरे। मिन्नी ओळी दोळी फरे। अरे। धर धर आंख्यों में आंहू पड़े। अरे। उण टाइम कह्यो, पतिदेव, अठे बाड़ रे कने वे मोटोड़ा माटा पड़िया था नी? हाँ। वे कठे? अरे। के वे तो मैं नेवा रे बीचो बीच खड़किया। खड़किया। के गजब कर दिया। अरे। उणे मों मिनकी ब्याईड़ी। खमा। आ मिनकी रा बिसिया जीवता अग्नि रे मोंय जळ जाई। गजब कर दिया। अनर्थ हो गया। अरे। जेड़े तो है भगत पेलाद। खमा। टाबरों रे हाथे रमता, लगभग 12 वर्ष की आयु हुई। अरे। और रमतो रमतो दड़कली गी उठे घरे कुंभार रे। खमा। अने भगत पेलाद वा दड़ी लावणे गया। अरे। अन घर रे मों राम नाम री रणुकार हुणी। अरे। अन जान देखे जो सिरिया देजी और सावत जी राम नाम री रणुकार लगाई। अरे। और जान भगत पेलाद के, ए डोकरी। हाँ। किणो नाम ले? अरे। एकदम देख नैण कपाट खुलिया। खमा। ओ राजा रा कंवर। अरे। गजब कर दिया। अरे। किणो नाम ले? खमा। के हूँ तो लूँ कंवर साहब, वो थारे बाप रो नाम। नाम। के म्हारे बाप रो नाम तो हिरण्यकश्यप है। अरे। ने मैं हुणियो राम राम करतो। खमा। जणो सिरिया जी के हमें कोई लुका छिपे हूँ काम चले ही कोनी। अरे। के हूँ तो सबों रो ही बाप है, उणो नाम लूँ। अरे। के डोकरी, इण नगरी में राम नाम लेवण री सजा है, लीले कोंटा में होम दी जावेला। जावेला। का तो थारे बाप री बता ताकत। अरे। अने का बताऊं म्हारे बाप री ताकत। म्हारे बाप रे नाम में इतनी ताकत है। अरे। मैं कार लगाऊं नेवा रे खड़कियोड़ी रे। खमा। अग्नि रो कायदो वे, अग्नि हमेशा आपरे सम्मान करिया करे। अरे। अन इण मों मिनकी रा बसिया बळियोड़ा मरियोड़ा निकळे। निकळी। थारे बाप री लगा कार। अरे। सिरिया दे जी कार लगाई। खमा। के बसिया जिंदा निकळी, वाल ही वांको नी वे। भगत पेलाद बेतो बेतो के, ए डोकरी, म्हारे आयों टाळ नेवा खोल दे मती। मती। के कंवर साहब थे आओ जणो खोलों। अरे। तीजे दिन भगत पेलाद हाजिर होयो। खमा। खोल नेवा। अरे। के कंवर साहब, आ नेवा 6 महीनों पाके। अरे। अन म्हारे जजमानों ने बर्तन देणा। देणा। के 6 महीनों तो तू कोई जीवता बिसिया लान घात दे तो। अरे। नेवा तो आज खोल। जणो बतावे उण दिन आ नेवा तीजे दिन पाकणी शुरू हुई। अरे। और ये तीसरे दिन नेवा खोली। खमा। और उणे मों तांबो वे ज्यों बर्तन पाकोड़ा। अरे। और उणमें चार बर्तन बिल्कुल कासा। खमा। मों हरी हरी द्रोब लागोड़ी। अरे। मों दूध रा कटोरा भर मेलियोड़ा। अरे। मिनकी रा बच्चिया दूध पिए, इण बर्तन में कूद, इण बर्तन में आवे, इण बर्तन में कूद, इण बर्तन में आवे। आवे। दूध रा प्याला भरिया मटकों में हरी हरी द्रोब लगाई। लगाई। और तारण तन धन जीव उबारण धर्म धजा ठहराई। ठहराई। उणी टाइम वो चमत्कार देख। अरे। भगत पेलाद सिरिया दे जी रो चेलो बण गयो। खमा। और नगरी रे मों राम नाम री रणुकार लगाई। अरे। गांव रा जान राजा ने कह्यो। हाँ। कि थे मोने तो राम नाम लेवणो ना दो। अरे। अन थोरो बेटो राम रो नाम ले। अरे। अन हिरण्यकश्यप ने री आई। खमा। कि गाबो परो फाटे नी। अरे। तो ठाकुर साहब उणे कारी लगा दो। खमा। पण पेट फाटे बठे कारी लागे कोनी। उणी टाइम एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, चार नहीं, उणने मारणे वास्ते। अरे। भगत प्रहलाद ने 52 तरह रा उपाय किया। खमा। पण उणरो वाल ही बांको होयो कोनी। लास्ट में थंबो तपायो। अरे। और के बता थारो भगवान है, भर इण थंबे रे बाथ। खमा। भगत प्रहलाद की हमके मौत। 16 आना। 16 आना। अरे। पण हिंदूर की कीड़ी होवे। खमा। बाळोट की। अरे। वो कीड़ियों रो नाळ हालतो देखियो। अरे। भगत प्रहलाद ने अटूट विश्वास हो गयो। खमा। कीड़ियों नी मरे। अरे। तो आपे नी मरो। जान ऊं खंबे रे बाथ भरी। अरे। और वो खंबो फाटो। खमा। और भगवान प्रकट होया उणे मों। अरे। भगवान रो धरती रे माथे दूसरो अवतार हुयो नरसिंह अवतार। अरे। और हिरण्यकशिपु देह अलबेलो अवतार देख दौड़ण लागो। खमा। भगवान पकड़ी साळ। अरे। और दियो अधर। अरे। थळगट रे माथे। खमा। के बोल, मों है के बारे? अरे। के नी मों नी बारे। ऊपर नीचे? अरे। के नी ऊपर नी नीचे। तो के मैं पशु हूँ मिनख? अरे। के नी पशु नी मिनख। डोकरे नख बजारिया। अरे। अस्त्र है के शस्त्र? खमा। नी कोई अस्त्र, नी कोई शस्त्र। शस्त्र। पण हिरण्यकशिप के बापजी एक वरदान और प्राप्त है। अरे। वो बल ठा है थोने? हाँ। के केड़ो? अरे। के 365 दिन मैं कदी मरूं ही नी। जणो भगवान अधिक मासो बणायो। अरे। जिणने तेरवड़ी को। खमा। जिणने पुरुषोत्तम मास के। अरे। अरे 12 महीनों में 9.5 दिन बड़ा परा। खमा। अन उण पापी रो पापो काटियो। पापो काटियो। हर नायक हर लेख्यो पृथ्वी सप्त पियाळ सरीखो। अरे। 12 रूप हरि दैत पसारियो, राख्यो मान मई को। मई को। अरे मत दे दान जमी को बलि राजा, मत दे दान जमी को। काश्यप ऋषि रे कमंडल माही धरियो रूप मसी को। अरे। और समुद्र जाय शंखासुर मारियो, लायो वेद मुनि को। मुनि को। मत दे दान भूमि को बलि राजा, मत दे दान जमी को। कच्छ और मच्छ। अरे। दो अवतार धारण हुआ सतयुग में और। खमा। सतयुग रा चार अवतार है। अरे। जिणमें भगवान विंध्याचल पर्वत रो है झेरणो बणायो। खमा। कासबे रे है वहां ठहरायो। अरे। और नाग रो नेत्रो बणायो। खमा। और राक्षस और देवता। अरे। उण समुद्र रो मंथन करे। अरे। जणो ऊंधे आदमी ने ऊंधो हमजावणो पड़े। खमा। वे देवता के म्हे हों देवता। अरे। जको नाग रे मुंडे हमें रेवों म्हे। म्हे। अन थे हो राक्षस। खमा। जको नाग रे पूंछड़े हमें थोने रहणो। थोने रहणो। अरे। राक्षस कह्यो के कदी म्हे छोटे बाप रा कदी होया? खमा। नाग रे मुंडे हमें म्हे रेवों, नी तो नी मंथन करणो ही कैंसिल करो। तो भाई देवता के थे लो रो लाडू। अरे। थे रो नाग रे मुंडे में। खमा। म्हे रों पूंछड़े में। अरे। देवता रिया पूंछड़े में। अरे। और राक्षस रिया नाग रे मुंडे में। खमा। कई राक्षस तो मंथन करते करते ही उण नाग रे जहर हूँ खत्म वे गया। सबने रतन निकलिया। अरे। उणमें सारा देवताओं ने बांट दिया। खमा। और एक जहर। अरे। और एक अमृत। अरे। ये दो भळे निकलिया। खमा। जणो भगवान ने एक योजना बणाई। अरे। कुंभ नाम है घड़े रो। खमा। घड़े रे मों पर्दो बणायो। अरे। आधे में भर दियो जहर। जहर। अन आधे में भर दियो अमृत। देवताओं री और राक्षसों री। अरे। अलग-अलग लेण बणा दी। खमा। जिण टाइम देवताओं रो नंबर आवे। अरे। जणो तो अमृत रो फुहारो खोल दे। खोले। और राक्षसों रो नंबर आवे। अरे। जणो जहर रो फुहारो खोल दे। खोल दे। जणो एक राहु नाम रो राक्षस हो। अरे। उणने इण बात रो पतो लाग गयो। खमा। और जान बेटो देवताओं री लेण में जान ऊभो रह गयो। अरे। अन अमृत रो दियो शरणामत। खमा। अन भगवान ने ठा पड़ियो, गजब हो गया। अरे। राक्षस अमृत रो शरणामत ले लियो। खमा। अमर हो जाए। अरे। भगवान विष्णु चक्र हलायो। अरे। माथो काट दियो। खमा। का बेटो अमर रो शरणामत दियोड़ो। अरे। बेटो एक री जगह दो हो गया। खमा। राहु रे माथो नी, केतु रे धड़ नी। धड़ नी। भगवान के भळे चक्र हलाऊं। अरे। के दो ही घणी दुख दे, चार क्यों करे? अरे। जणो वा योजना हुई फेल। खमा। जदे जहर तो महादेव आप पी गया। अरे। जणो माता पार्वती जी अठूं गळो पकड़ियो। खमा। रात है बैठा रह्या। अरे। और है कि हमें पार्वती जी देखियो हाथ आगो परो लियो। अरे। तो जहर है शरीर में फैल जाए। खमा। अन अपणे काम है गड़बड़ हो जाए। अरे। देवता सारा बैठा रह्या। अरे। और महादेव रो गळो है नी। खमा। नीलो पड़ गयो। अरे। जणो महादेव ने के नीलकंठ। खमा। उण दिन हूँ आ महाशिवरात्रि हुई। अरे। क्योंकि हारा ही देवता रात जगोई उठे बैठा बैठा। अरे। पछे कह्यो कि देवताओं में कोई समझदार हा नी। खमा। वो कह्यो जहर रो दुश्मन जहर ही वे। अरे। जहर जहर हूँ कटे। कटे। कांटो कांटे हूँ निकले। अरे। अन इयों ने जहर पाओ जको जहर रो असर मिट जाई। मिट जाई। जणो आक डोडिया ने, कोई धतूरा ने, भोंग ने, बीजो में कौन के मोटियो तो महादेव रो नशो है। अरे। अरे महादेव रे तो जहर पीनोड़ो। खमा। जणो वो जहर कम करणारू। अरे। असर कम हुए। खमा। और लारे रेव घड़े में अमृत। अरे। जो इंद्र रो लड़को हो जयंत। खमा। उण घड़े ने लेन दौड़ गयो। अरे। और भगवान विष्णु। खमा। लुगाई रो रूप धारण कियो। अरे। सुरा सुंदरी रूप धारण कियो। खमा। और देवता राक्षसों री महफिल में बैठ गया। अरे। अन अर्धू है शुक्राचार्य मुनि गया। खमा। राक्षसों रा गुरु है शुक्राचार्य। अरे। देवता रा गुरु है बृहस्पति जी महाराज। अरे। और शुक्राचार्य के उण राक्षसों ने। खमा। कि अठे महफिल रे मों कहूं मगन रया, थारो बाप वो घड़ो लेन जावे। अरे। दौड़िया राक्षस लारे। खमा। धके तो जयंत। अरे। लारे देवता। अरे। और उवारे लारे राक्षस। राक्षस। और अरे। इण घड़े रे वास्ते 12 साल तक लड़ाई लड़िया। खमा। और 12 साल में जठे धरती रे माथे है, उण कुंभ रे मों छलक अमृत री बूंद इण धरती माथे पड़ी। अरे। उठे आज ही कुंभ रो मेळो बाजे। खमा। कुंभ नाम घड़े रो ही। अरे। प्रयागराज। खमा। उज्जैन। अरे। नासिक। खमा। और हरिद्वार। अरे। ये चार ही कुंभ रा मेळा में कुंभ नाम घड़े रो ही। खमा। जणो के काश्यप ऋषि रे कमंडल माही धरियो रूप मसी को। अरे। समुद्र जाय शंखासुर मारियो, लायो वेद मुनि को। मुनि को। मत दे दान जमी को, बलि राजा मत दे दान जमी को। तो के भळे। अरे। कि दध मथन कूर्म पीठ पे नाथ्यो सहंस फणी को। फणी को। दध मथन कूर्म पीठ पे नाथ्यो सहंस फणी को। अरे। और तीन लोक रो नाथ सांवरो, तीन लोक है इणी को। इणी को। मत दे दान जमी को, बलि राजा मत दे दान जमी को। दध के समुद्र ने। अरे। समुद्र रो मंथन करने वालो ओ ही है। खमा। नाग ने नाथने वालो ओ ही है। अरे। अरे, ओ तीन लोक रो नाथ है। अरे। इने तू कहूं दान दे? खमा। दध मथन कूर्म पीठ पे नाथ्यो सहंस फणी को। फणी को। तीन लोक रो नाथ सांवरो, तीन लोक इणी को। इणी को। मत दे दान जमी को, बलि राजा मत दे दान जमी को। तो के और? अरे। हिरणाकुश ने हाथों मारियो, बनकर सिंह बणी को। बणी को। अरे हिरणाकुश रो वध करने वालो ओ ही है। अरे। इने तू बामण मती समझ। खमा। हाय हिरणाकुश ने हाथों मारियो, बनकर सिंह बणी को। अरे। अरे के सुकरा सार सुणो बलि राजा, विप्र मत जाण इणी को। इणी को। मत दे दान जमी को, बलि राजा मत दे दान जमी को। विप्र के ब्राह्मण ने। अरे। तू इने बामण मती समझ। अरे। वो तो तीन लोक रो नाथ है। जणो के। अरे। के दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। रटे। दो घड़ी रो अंधारो होवे। खमा। अन मिनख ने उठ जाणो चाहिए। चाहिए। राम जी रो भजन करनो चाहिए। भजन करनो चाहिए। अरे। क्योंकि प्रभात रो समय वे। खमा। आपे भगवान रो एक नाम लो अपने मुंडे हूं। अरे। जणो सहस नाम अपने खाते में चढ़े। अरे। सहस कया करे 1000 ने। खमा। 1000 नाम अपने खाते में चढ़े। अरे। इण वास्ते प्रभात रा उठ। खमा। दो घड़ी रे अंधारे। अरे। एक घड़ी में 24 मिनट है। खमा। और दो घड़ी में 48। लगभग 1 घंटे रो अंधारो होवे। अरे। जणो मिनख ने उठ जाणो चाहिए। चाहिए। अरे पंखेरू परा उठे। अरे। तो मिनख ने तो उठनो ही चाहिए। खमा। कहवे चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पदम धरे। धरे। अरे अजामिल गज जिनका तारी, बैकुंठों में वास वसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। राम रटे। अरे। अरे आप देख लो, चार भुजा रा नाथ है नी। खमा। जको री तो महिमा बहुत निराली। अरे। और महापुरुषे लिख्यो है। खमा। जिनका जात री वेश्या ही। अरे। उन्नो तिरनो होयो। अरे। अजामिल जात रो ब्राह्मण हो। खमा। और जिंदगी में कदी हक रो काम करियो कोनी। खोटा ही किया। अरे। पापोड़ो कियो। खमा। और मिनखों ने मारिया। अरे। और बूढ़ो होयो नी। खमा। जणो पर शरीर री ताकत ही कोनी। जाती रही। अरे। उणे बेटे रो नाम नारणो। खमा। और एक बूढ़े रे हाडका घणा दुखे। अरे। पीड़ा घणी वे शरीर में। खमा। बुढ़ापे में वो पड़ियो पड़ियो है, प्रभात रो टाइम हो। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टोणो। अरे। हाँ, अजामिल आपरे बेटे ने हेलो कियो, नारायण। अरे। ए नारायण। खमा। दो नाम कया। अरे। नारायण नाम भगवान विष्णु रो है। खमा। उणे तो आपरे बेटे ने हेलो पाड़ियो। अरे। पण भगवान विष्णु मृत्यु लोक में आयोड़ा। खमा। अन आवाज कोनों में गी। अरे। भगवान विष्णु के रे, एड़ो मारो भगत कुण है? कुण है? मने प्रेम हूं पुकारे। अरे। अरे भगवान है जे बैकुंठ में लेन गया अजामिल ने। अरे। मरते मरते दो नाम कया। खमा। अजामिल दल अंगे पकड़्यो बिकमी बार। बार। अई अजामिल दल अंगे पकड़्यो बिकमी बार। अरे। अरे मरता ही नारायण कयो पुत्र हेत पुकार। पुकार। तो महात्मा लिखी, इतनी नाम रे मों ताकत। अरे। प्रभात रे उठ नाम लो नी। खमा। तो भगवान रिजक बांटने आवे। अरे हीरो। रिजक के हीरे ने। अरे। हीरे रो थाळ अपन जीमावण ने डोकरो विष्णु आवे, विष्णु, हाँ, भगवान। खमा। पण बेगा आस्था उठो नी। अरे। प्रेम। खमा। नी तो नी देख भाई उठियो बेगो। अरे। जो झूंपड़ी रो पड़ो निकलियोड़ो बारे। खमा। बेटो लागो माथे में तो खून रो बाळो बे। अरे। लुगाई क्यो कि रिजक ले लियो? हाँ। कि आओ, मैं तो लियो रो, थारे लेणो है तो उठ परी बेला बेला। हाँ, टाइम माथे। लार क्यों रे? अरे। यूनी आस्था उठे। खमा। प्रेम। अरे। जणो कहे, जो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। रटे। शिव संतादिक और ब्रह्मादिक सुर 33 ध्यान धरे। धरे। अरे पर्वत से मोटेरा प्रातक नारायण रो नाम रटे। दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। अरे के भगवान ब्रह्मा जी। अरे। भगवान ने महादेव। खमा। वे ही प्रभात रे उठन राम जी रो माला करे। भजन करे। अरे। और महापुरुषे लिखियो भी है। खमा। के शिव संतादिक और ब्रह्मादिक सुर 33 ध्यान धरे। धरे। 33 कोटि देवता बेगा उठन राम जी रो सिमरण करे। अरे। पर्वत। खमा। पर्वत के भाखर ने। अरे। प्रातक। खमा। प्रातक के पापों ने। अरे। भाखर जितरा पाप रा ढिगला लागोड़ा वे। खमा। अन सुबह नोम परो लियो वे राम जी रो मुंडे हूँ। अरे। तो वे प्रातक झड़ पड़े। झड़ पड़े। पर्वत से मोटेरा ई प्रातक नारायण रो नाम जपे। अरे। और दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख नाम रटे। नाम रटे। अरे। जणो के सिंह री वासना से मृगला कांपे, रवि उगा से तिमर भगे। भगे। रवि के हूरजी ने। खमा। तिमर के अंधारे। अरे। हूरजी उगे। खमा। उण पहला अंधारे ने दौड़नो पड़े। अरे। दौड़ जाए अंधारे ने, हूरजी डर घणी आवे। आवे। और केसरी सिंह है। अरे। जेके ने मिर्गे ने डर घणी आवे। खमा। मिर्गो पग मंडियोड़ो देख ले नी। अरे। तो ते दिन उठे नेड़ो ऊभो को रे। खमा। सिंह री वासना से मृगला कांपे, रवि उगा से तिमर भगे। भगे। आस कर प्रभु की ईश्वर दास बोले। अरे। कोई चरण कमल में प्राण बसे। बसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। राम रटे। अरे। बेगा उठ राम जी रो सिमरण करो। खमा। भगवान रो भजन करो। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार वे। और भगवान द्वारकाधीश। अरे। एक भजन में क्या वे? खमा। मिर्गी वे। अरे। गर्भवती वे। खमा। और मिर्गी एक बच्चे ने जन्म देणो वे। अरे। जेड़े तो एक शिकारी आयो। अरे।